तिलोर बखी जे शिकार दौरान वीडियो ठाहे वायरल करण वारे मामले तां नौजवान के मुबैना कत्ल करण वारे मामले में पुलिस ॿिनि ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। पुलिस मौजि ॿिनि चौकीदारनि हैदर अली ऐं मीर अली खे गिरफ़्तार करे वाक़े जी जांच कई पई वञे, जंहिं ते वारसनि जे इनकार सबब अञा ताईं वाक़े जो को बि केस दाख़िल न थी सघियो आहे। नाज़रीन, अहम ख़बर बाबति तव्हांखे अपडेट कयूं पिया। तिलूर बखी जे शिकार दौरान वीडियो ठाहे वायरल करण वारे मामले तां नौजवान खे मुबैना कत्ल करण वारे मामले में पुलिस ॿिनि ॼणनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। पुलिस मौजि ॿिनि चौकीदारनि हैदर अली मीर अली खे गिरफ़्तार करे वाक़े जी जांच कई पई वञे, जॾहिं त वारसनि जे इनकार सबब अञा ताईं वाक़े जो केस दाख़िल न थी सघियो आहे। इन जा तफ़सील मालूम कयूं था। असां राब्तो कयो आहे धरती टीवी जे रिपोर्टर सजाद छजोड़ सां। सजाद, अपडेट कजो, वारसनि पारां केस दाख़िल करण जे हवाले सां छो इनकार कयो वियो आहे? जी, वारसनि पारां जेको आहे हिन महिल ताईं तव्हांखे ॿुधाइण त जना अस्पताल में मौजूद आहिनि। जॾहिं त एसएसपी मलिर सां कुझु देरि पहिरियां मुंहिंजी ॻाल्हि थी हुई, इरफान बहादुर सां, त उनजो चवणु हुयो त जेको आहे ॿ जवाबदार जेके आहिनि उहे हिनखे हिरासत में त वरितो वियो आहे, पर वारसनि पारां अञा एफआईआर दाख़िल न कराई वई आहे, छो त लाश जेको आहे जना अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। पोस्टमार्टम रिपोर्ट अचण ताईं असांजा ऑफिसर हुते पहुतल आहिनि, जॾहिं त वारस हिते न पहुता आहिनि। वारसनि सां जेका असांजी ॻाल्हि ॿोल थी त हुननि जो चवणु आहे त असां हिननि जेके ॿ गिरफ़्तार थियल जेके हिरासत में वरितल गार्ड आहिनि असांजो अमीर अली ऐं हैदर अली, हिननि सां को बि तालुक न आहे, न ई असां हिननि खे सुञाणूं था। असां जेको आहे ॿिनि एमपीए ऐं एमएनए भाउ सरदार जाम अब्दुल करीम जोखियो ऐं एमपीए गोराम जेको आहे जोखियो, उन जे ख़िलाफ़ नियाज़ सालार जोखियो आहे, उन जे ख़िलाफ़ एफआईआर ज़रूरु कटाईंदासीं। असां कंहिं बि सूरत में इन ॻाल्हि ते हथ न खणंदासीं ऐं उन्हनि चयो त जेसिताईं एफआईआर दाख़िल न थींदी ऐं असां ॼाण जेके गिरफ़्तार कयल शख़्स जेके हिरासत में वरितल आहिनि असां उन्हनि खे नथा सुञाणूं ऐं असांखे जीअं ई पोस्टमार्टम रिपोर्ट ऐं लाश असांजे हवाले थींदो त असां मेमन ॻोठ थाणे ते एफआईआर दाख़िल कराईंदासीं। जी सजाद, वरी महिरबानी तफ़सील आहे।